जिंदगी की तलाश में मौत के कितने का भैया हेलो। हाँ हेलो। का करतरू? कुछ ना बैठल बानी। हाँ। का बतार पागल है का मारदा? अरे ऊ लो पिया ना ऊ तो हो जा कपड़ा धोवता अपन। हाँ। हाँ अपने बताई। काहे गाड़ी दे तरू कुछ कइलो सका? अरे ऊ हमार का करी, ऊ हमार कुछ कर पाई का? तो चलो हम बानी न। हाँ रउआ तो बटला ही बानी। जाए दियो परेशान मत होइयो हम बानी न। अरे काहे के हम परेशान हो के रउआ ना बानी। ऊ भागल हो पिया ना का कैसन जिंदगी में हमार लिखा गइल, हमार बाप लिया के ढाई दियलस हमारा के जा। चलू सिकंदरपुर चाउमीन खाए। अरे रउआ जहाँ कहीं हम तहाँ चल जातनी। हाँ। हाँ पैसा अरे पैसा तो हम रखले बानी जी। धैले बाड़ू न। अरे कितना चाहिए आपके बताई तब ना। तो मोबाइलिया का रिचार्ज हमार के कराई? अरे हम ही करा देते चली सिकंदरपुर का करा देतनी 2 महीना से बिना रिचार्ज के जबानी। अरे तो हम का करिए हुआ भागा जौन किस्मत में लिखे कहीं कमाए धमाए जाते नहीं खे तो ओकर हम का करी हम ओके लेके। सुनो ना। हाँ बोला। जौन 2 बीघा खेतवा बना ओकर पोला के बेचवा देना। अरे तो हम तीन में लागल बनी जी की रउए के दियावा दी लेकिन उ सुनते नहीं खे। ना हमरा के न दिवावा दूसर कोनो के बेचवा द। अच्छा तो सब कली। अच्छा तो रउए के मतलब आपे कहीं कहाँ के ऊपर आ दी हमें करा के चढ़ा देतनी तो काहे ना बेचवाई। हाँ चलो ठीक बा पैसा लेके आवे नहीं है। हाँ ठीक बा और सब। और ठीक बा जा तनी खेते जाए के बा। अरे ठीक बा। भैया एगो बात पूछे खिसेबा ना ना काय खिसिया हम पूछू। कहाँ से वैसन डाइन भौजी खोज ले हवा? इतर ना कहल जाला भोजी ना लगी रे साला। आ जब आदमी के जानते रे ना नसीब फूटल रहेला तो उहे कुल मिलेला जानते बड़े। चल अब पानी चला आई पानी डाल सरवा ना तो आई तो इतना मार मारी न दुनिया ना लेते नाश्ता तो कैले हो ना अभी तो ना मिला। ना तो आई खींचवा ना खींचवे बेले एगो तू खींच ना खींचवे खाओ के ना मिली। खेत भी बाहर है ऊपर चलती बा। हाँ जल्दी जल्दी खींच रे साला ना तो आई मरबो करी। करे हम तोरा डाय लागता नहीं तू तो गलो ये जब बैठ के सुना तारा। ज्यादा चल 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 जल्दी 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 हमारा जाए के बा बाजारी जल्दी जल्दी आ तो डाइन हम तोरा के लागत नहीं आ तो तू जब बैठ के सुनत रे तू सुन बे। चल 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 जल्दी खींच तू जल्दी खींच जल्दी जल्दी तू पानी चला जल्दी जल्दी चला जल्दी हमारा जाए के बा बाजारी। वैसे को अभी ले लूगा ना खींच जल्दी खींच जल्दी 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 खींच जल्दी जल्दी एकदम जल्दी बंद कर चला जा। देख सारा पे मेहरारू के साड़ी फिटता ता सोए गो में ओ चल तो तनी देखल जा। खींच रे ओए बेचन भाई हाँ। ई का करो तोरो? कुछ ना रे आई तनी साड़ी रहल खींच लेनी तनी। ओ हाँ का कोई जात रह सका रे। हां मेला चले के बा। चल बो मेला चलो ददरी मेला जाए के बा। यार तनी काम तो बारे काहे भौजी मार लगी का? ना भौजी बहुत काम तो माने कराओ जी चलो मेला। ना तनी काम बटे हम तो जानते बड़े तनी मेहरारू हमार बहुत। अब आरवा कतलसन के काल के पिटाइल वाला बड़ी मार मरले बिया भौजी। ना रे साला ऐसा कोनो बात नहीं के। हां मैं तोर भौजी हमके बहुत माने ले अभी तू जानत नहीं के ना। करे वीडियो बना काल बा ठीक बा। खींच तू भौजी के साड़ी पीटत रे ना ए घरी। ए बेचन भाई चलबो कि ना? मेला हां मेला तनी के जा सब हम तो बियाह शादी हो गेल ना अब चलो ओही में नाच बा मर दे नाच मजा ठीक करल बा, जी होई जा। लेकिन क्या बोली रे सरवा के तरह लाइटी होइल बा खाए के चलो। मेरा साड़ी तो जान कर रहा है मेला ले जाए। कुछ बोल तो रखा बेचन ना रे बाबू कह तरी कि रुका आई पीछ के अब बताओ तनी हम चलबो ना। मोबाइल बा का तो जस्ती को हां मर दे चल लो हो गिल बा। चल जी रुका चल जी ए जे बैठल जा रुकल जा। हाँ तो 2 मिनट बैठा हो जा आज देखो चलो चलो चले। बेचन भाई बस हो गई बेचन भाई चल तनी पानी पिए के मंगा देबो तो पानी। का में घिस दे। अरे यार देखना मन के गाँव में जन तरीका हो गइल बा बोलिए बहुत बालू देती है। हां पानी पिया दे हम तो के वो नहीं है टेंशन मत ले साला घरवा से खाओ के आके आवे के चाहिए ना अब साला। भौजी नहीं खेलो को तरी नहीं यार। भौजी होइए ना होत है घर में हमरो के का करो सना ये लिख बाजार चलो। जाए के बटे
देखा था नहीं का कर। अरे प्रणाम भौजी। अरे खुश रह खुश रह खुश रह। तब बबुआ ठीक बा और सब बताई। हमने के तो ठीक बा। अरे बा बोले बड़ू हो जाता है। मिला जीबू का। अरे ना जी हम का तब जी अभी तो लुगवा ना पीछे। पिचा दे हाँ चली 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 तनी खाना वाना खा ली। खाना खाना मिली। आई तनी बबुओ डेरी पे पीछे तनी बबुओ के। अरे यार भौजी तो बड़ा मानत तरी बेचन भाई करे। तो टेंशन तोर न मानत हो। अरे चली चली ढेर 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 न हो गई। चली चली कबे से खाना रंगवा नहीं के खैले। भाई बबुओ तब से खिंचवाओ तनी आपके साथ। चली चली मेरे को तनी पानी के भेजवा दो ना। अरे भाग तो पिए ना। बस भाई अब को क्या बताएं जा जरूरी बनाई ठीक है लेकिन बहुत काम करे। हाँ चली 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 पानी पी ली चली। एरिया का पानी चलो चलो चली चली बाबू कब से आइल बानी रहूँगा सब। आके बहुत सड़ो मरली है लाते लाते अभी खा दोस्तों के सामने हम हमारी इज्जत करते रही कि चली खाना खा ली। पीछे गांड फट के हमारे। अरे सारवा फिर बोलबे फिर नवा का मारी बहुत चढ़वाती डाइन में रह गया। अच्छा देखो आई रहा सा तो कितना नीमन से बतिया होता लिया। जल्दी जल्दी आई कर हो देख तनी गाड़ दे बढ़िया से गड़ा गई बा। चल छोड़ हटा हे में धर दे ले जा पसार दे। फिर मारी बहुत हरामी में हरामी ले जो। इस साथ ओकर बाइक बा बैठ के चल जल्दी। पानी पिए के देली अभी कि ना हो वही। अरे नया बा देली कि ना पानी। बेचन भाई हो गइल द चला। अरे हो गेले। अरे बेचन भैया तो उजाड़ा तो हमनी के मचीज बा। अरे हो गेले पानी नहीं पियला तो पियन जा। तब क्या करे के बा। चल जी मिला मेला तो यार हम ना जा पाए जाए के हमके बाजार है। का है अब देखो से हम शादी बाजारों कर लियो। शादी ब्याह हो गइल अब कुल टाइम अब हमार खत्म बा तो कि चल जैसे मेला तो पैदल जाइल जी। चल जैसे गाड़ी ले लिया सर गाड़ी से धो के आप सवारी गाड़ी जाते है दुनिया भर के जा सर। तारी स्कूटी चार्ज स्कूटिया चार्ज नहीं के ना रे भाई लाइट है तो 2 दिन से अब उतने भर बा जितना हम बाजारे चल जाई जा सर फिर कहियो चल जी कहियो देख के ठीक बा। अभी बीचो में एक टप्पा बहुत बा मर्दे बेचन सारा हरामी हंसा भाई इतना सारा बाबू खाली खावेला नहीं पे जा जानते नहीं सारा काहे नहीं के जाते पर को मोगी बड़ी मार मर दियो करे के शहर में दूर सारा बात ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। ए भाई हो मेरे मौका के निकले हो ना वो का ना बस सारा बा। रे हट सलाम मेरा रुक साड़ी धोए के बा। अरे बाप रे बाप मौका साला बोल ले बा नाटक रे। हटबे कि ना जल्दी मजाक मत कर हमके जाए के बा जल्दी से साड़ी धो के अभी जाए के बा मेला। जाए में हमारा साला मेरे मौका ले ले लेट गई का कर लेबे बोल। साला बड़ा हरामी बा ना सड़िए धोम तो मेहरा रुओ मारी है करो से झगड़ा कर ठीक नहीं है ई साला दो गाला है जाए दो में का बात थोड़ा देर रुकिए जाते नहीं रुकले में भलाई बना तो साला घर में पिटाई में हो जाए पिटाई। देख ले भाई जिंदगी भर अड़ुए मुझे लेकिन साला ब्याह मत करिए ना तो इतर में और बहु बन के रहे के पड़ी तोरो के। सही बोलते रे ना करो चल गई तई हो देख रे वही बुझा सारा बैठल बा बुझा तो होगे बैठल बा सारा ए सरवा ना हो ना चैन से रे ए साल भर में जा बोलो तो भिजा दे बैठे जानो तो कि ना भौजी के सड़िया बीज जीवनी रखू ए भाई वो हम तोर पैर पर गिरे तनी यार हट जो तनी हमार मेहरारू मारले बहुत भोसड़ी हमके बहुत डाई नहीं है। साला ना ले यार हां ठीक बा हट जो हम ना खींच ली का पाड़वा ओकर बाद जाइए। एगो तक का जाने कहां से हमरा के डाइन मेहरारू मिल गइल बिया साला पूरा जिंदगी झंड के धइले बिया आ एगो साला ई भाई दिन भर परेशान कइले रहता हम करी का। चलो जैसन जिंदगी में बाप वही तरह देखल जी काटल जी और का कइल जी। साला खेत बा जौन बा के पाक गिल बा साला हमार लइका बा एगो सारा में राजू से पिटैला में बर्तन धोवाला में कपड़ा धोवाला में साला हमारा एकदम बेइज्जती करा देले बारे मत जाए ज्यादा जाए साला खेत पाक के का हो गइल। तबे बाबा हां बाबू बोलो का समाचार बा ठीक तो बा का भइल बा। अरे देखो तरह के धान पाक गिल बा काटवावे के बा हाँ काटे लो का हाँ हो काटही वाला है जा हां हाँ तो कितना ले बोलो
10,000 हाँ 10,000 रुपया लग जाई 10,000 हाँ को दिन में काट दे बोलो 1 हफ्ता एक हफ्ता हाँ हो ऐसा का सीसीया ले बोलो तो को दिन में कट बोलो 2 दिन में 2 दिन हाँ ऐसा 3 गो रही तो बस कर बाबा 2 घंटा तो तुम लोग जोन बा के व्यवस्था लगावो लो हम सामान लेके आवत तनी काटे वाला बाबू तनी जल्दी कटियो लो ठीक बा ठीक बा लड़का साला एकदम हमके परेशान कर दे वाले बस कर भाई वो हमने 10,000 रुपया तो देते बा ऊपर से ऊपर के खर्चो देता तो का कर ली 2 घंटा में काट दिल कितनी बा हमारे के तो मिल जाए के हमारे के खर्चा चाहिए यार हमारे को जाए के बा तोरो को 2,000 रुपया दे दम जींस कुर्ता है कि लिए है ये सही बा यार बहुत अच्छा मिल गेल बा इतना में तो माच दियल जी पूरा खेत तुम 2 घंटा में तुम सार अरे 2 घंटा तो बहुत बा चलल जा लागल जा काम पर आराम से हाँ। पैसा ठीक मिलल बा हाँ पैसा बढ़िया बा इन्हें खर्चो पानी अपन निकल जाए अब चले के साला के फोन लगाई तो का करता साला हेलो हां का बड़े रे साला बानी है बाबूजी तनी गोड़ त दबावत है मेरे रुआ ए के साला एकदम तू आओ ए जे धान काटे वाला की बतिया लेल बनी से टिया लेल बनी 10,000 में 3 गो पौवा बा ठीक बा ना बाबूजी जितना मांगा तना से दे द मेरा रू को आती ई है साला तुम एकदम तू जो वही के चाट साला तो का करबा बाबूजी तू ही ना बियाह करैल बियाह करनी तो दिन भर घरे में रहबे जब पैसा उतार के लिया तो कौन कौन काम करी हम करबा ना माल मेरा रू ऐसा मिल गइल बा का करबा जो तू जोन ची करे के बा करम साला ए जे कटवा ले तनी खेत साला ठीक बा बाबा चोर ई साला हमर लइका बा साला एकदम हमार खेत कटवात हमार गांड फाट गेल बा साला और मौगा साला ई साला घर में दिन रात रहत इहो साला किनियो जाइत कमाई तो हमरो का मौका मिलित न दबावे के गोड़ात हां एकदम ई साला हमार एकदम चलल जाए दादा चल के जब बनिहारन के साला पानी नहीं दे पहुंचो लियावल जाओ अरे बबू अरे साला तब से ही धान काट के बैठनी जा अब बुढ़वा कहता कि हम आवते बानी कबली कहाँ रह गइल यार हां यार तबे से हमनी के ताकत नहीं है आई पूरा ही धान काट देने 2 घंटा में ओकर 5 घंटा हो गइल बुढ़वा के कहाँ बा अब तक लौकल ना अब उरे साला रे नानी की तरह कटलो हसने इतना जल्दी काट दे हसन दुका तो देखी तो अरे साला बाबा तो आग लागत माल उल मिली बाबू हाँ बाबा खेत त काट दे लो लो अपन पैसा ले लो अब बुझा कहिया बन भलो अब बुझवा काल बना जी काल बनाई हाँ लो लो एकदम गिन के करे एकदम राइट बा लो लो 10,000 बाबा हो पहुंचो के दम ना देबो अच्छा हाँ ले लो लो 50 पे तू धर 50 पे तू धर 20 रुपया और बड़ा 80 वाला पियो 80 है पकवा कि नहीं अच्छा लो अरे बाबा 20 रुपया तू धर लो 20 रुपया तू धर 20 रुपया तू धर आ कहिया बोझा बांध बोलो अरे काल के बाद भाई बांध दियल जी काल बाबा बांध देबे टेंशन के? मतलब बांध दियल बांध दे बोलो ना एकदम और तो चलो लो ठीक बा ठीक अब हमनी के जाते हैं ना ठीक बा खुश रहो सर पौवा काम कइले बारे मर दे चलनी हम एगो मार के सूती तो देखी हमारा में कितना ही नथी था